नाज़रीन, सॼी सिंध जियां सागड़ ज़िले अंदर भी एकता जो तैयारियों जेके आहिनि वॾे जोश ऐं खरोश सां जारी आहिनि ऐं अॼु जेको आहे सागड़ ज़िले जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि खां आयल नौजवान शाइरनि पारां एकता मुशाइरो मुनक़िद कयो वियो आहे। अचो त उन्हनि खां मालूम कयूं त उन्हनि एकता जे हवाले सां इल्मु पिरायो सिंध संवारियो जे हवाले सां कहिड़ियूं नयूं कविताऊं जोड़ियूं आहिनि। पढ़ी जिन प्यार मां सिंधी अल्फ़ाबेट, पढ़ी जिन प्यार मां सिंधी अल्फ़ाबेट, कभी कहिड़ी भेट सिंधी सूर तख़्तीअ सां। मुंहुं नर पिया मन सां दुआया ही बेत, मुंहुं नर पिया मन सां दुआया ही बेत, सावा रहन ही खेत सुहिणी आहिनि त सिंध जा। तजला विखरिया तिड़के जा फूल पिया महकी, तजला विखरिया तिड़के जा फूल पिया महकी, माण्हू पिया बहकी सिंधू जल जे थाक जा। एक टोपी खेस सां आहे सुहिणी सिंध, तंहिंतां पंहिंजी जिंद वारे रखबी वक़्त ते। मोह मंझि मुंहिंजे देश जी मिट्टी महके थी, साइण सहके थी हर हर मुंहिंजी सिंधड़ी। अॼु तूं अजरक ओढ़ई, अॼु तूं टोपी पा, मुंहिंजा सोना भाउ अॼु ॾिहाड़ो एकता। पटके जे हर वर अंदर आहे सचाई, नाहे कचाई सची मुंहिंजी क़ौम में। का इबादत कई आहे सदा सिंध तुंहिंजी तलावत कई आहे। ही टोपी ही अजरक ही पटको कुहाड़ी, सदन खां उन्ही जी हिफ़ाज़त कई आहे। वज़ो मो कयो आहे सदाई सिंधूअ मां, अनोखी शुरू हुई रिवायत कई आहे, असां कोन ॿी का इबादत कई आहे। मरणी ना मां मरी थो सघां, मूंखे मारियो भली रत हारियो भली, ठही पवंदो नक्श सिंधड़ीअ जो। जेको ॾियारो आहे उहो सभिनी सिंधियुनि खे जेको आहे पंहिंजो क़ौमी ईद वांगुरु सम्झी उहो मल्हाइणु खपे। उन सां इहो फ़ाइदो थींदो त हिकिड़ो नौजवान तबिको आहे उन में हिकिड़ो नओं शऊर ईंदो, नओं जज़्बो पैदा थींदो, पंहिंजी ॿोली पंहिंजी सकाफ़त पंहिंजी कल्चर सां मुहबत पैदा थींदी। ऐं वक़्त जी बि इहा ई ज़रूरत आहे त अहिड़ा ॾियारा जेके आहिनि से मल्हाए वञनि। ऐं जी इल्मु पिरायो सिंध सवारियो, इहो मुंहिंजे ख़्याल में मक़सदु आहे ऐं असांजी ज़िंदगीअ जो, छो त इल्म खां सवाइ ऊंदहि आहे ऐं इल्म खां सवाइ अॻिते तरक़ी नथी करे सघिजे। तंहिंजे करे हिन दफ़े असां झर झंग में ॻोठ में वाण बस्तीअ में इहा सुजागी ऐं अवेयरनेस था चऊं त पंहिंजनि बचनि खे इल्मु हासिलु करायो ऐं क्वालिटी एजुकेशन ॾियारियो, बहितरीनु इल्मु ॾियारियो। उन लाइ असीं हर ॻोठ में हर स्कूल में वञी इहा अवेयरनेस ॾियूं पिया। असां इल्मु रोशनी आहे ऐं असां जेको आहे स्कूलनि में ऐं मुख़्तलिफ़ ॻोठनि में जेको आहे उहो मुहिम हली रही आहे। सागड़ ज़िले में बि जेको आहे उन ज़ोरनि ते आहे ऐं उन हवाले सां एकता जे हवाले सां हिकु सकाफ़त खे जेको आहे वॾो हथी मिली आहे। अजरक ऐं टोपी जो जेको आहे या जेका असांजी गरबी आहे जेका आहे उनखे तमामु वॾी हथी मिली आहे। ऐं इल्म जे हवाले सां जेको आहे हर ॻोठ में जेको आहे कमु हली रहियो आहे। सोणी सिंधड़ी मुंहिंजी आहे, जंहिंसां जुड़ियल जिंदड़ी मुंहिंजी आहे, प्यार जो दर्स जंहिंमां मिलियो आहे, अमड़ जियां मिठड़ी सिंध मुंहिंजी आहे। क़ौम मिल्कियत आहे, असांजी क़ौम मिल्कियत आहे, असांजो रूह आज़ादी। असां लाइ देश सभु कुझु आहे, असांजो ख़्वाब आज़ादी। असांजी जान आहे धरती, असांजो साह आज़ादी। असां जंहिं राह जा राही उहा मंज़िल बि आज़ादी। अल्लाह मुंहिंजे अलापन में अलाए छो असर न आहे, जिस्म ऐं जाए रग रग में भरियल ॼण की ज़हर आहे। कयो दरे दन दिल में देरो, जली वियो जां जिगर जहिड़ो, सम्झां थो हयातीअ जो पोयों ही पहर आहे। नाज़रीन, अवां एकता मुशाइरे में आयल शाइरनि जूं शाइरियूं ॿुधियूं ऐं ॿियनि दोस्तनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। उन्हनि चयो त एकता ॾींहुं जेको आहे उहो असांजो क़ौमी ईद जो ॾींहुं आहे ऐं हिन दफ़े जेको इल्मु पिरायो सिंध संवारियो जे उनवान सां जेको एकता ॾींहुं मल्हाए पियो वञे, इहा सिंध में तालीम लाइ हिकु बहितरीनु क़दम आहे। असलम मेमून, KTN न्यूज़, सागड़।